तुझे झूला झुलाऊं, मैं तुझे झूला झुलाऊं, तुझे झूला झुलाऊं, मैं तुझे झूला झुलाऊं, तुझे झूला झुलाऊं, मैं तुझे करबला जे शहीदन जी याद में कोटड़ी शहर में मंगनार फ़कीरन जो तारीख़ी डड वारो मातमी जुलूस बरामद कयो वियो। हिन जुलूस में मंगनार फ़कीरन पारां शहीदन जे अज़ीम कुर्बानिन के भेटा पेश करण लाइ डड ते मरसिया चई पंहिंजी अक़ीदत जो इज़हार कंदा आहिनि। कोटड़ीअ में तारीख़ी डड वारे जुलूस में कोटड़ीअ समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां हज़ारे मोमिन अज़ादार शरीक थी या हुसैन जी सदाउनि सां गमे हुसैन जी यादि खे बि ताज़ो करे पंहिंजी अक़ीदत जो इज़हार कयो। डड जो मातमी जुलूस मुख़्तलिफ़ पिड़नि ऐं इमाम बारगान ता थींदे गाड़ियुनि जे पिड़, यकीन शाह जे पिड़, बुखारिन जे पिड़, फेरोज शाह जे पिड़, देलान जे पिड़ ऐं ॿियनि पिड़नि तां सॼी राति जो सफ़र करे फजर महिल मुतार शाह जे पिड़ ते नेर कयो वियो। कैमरामैन रफ़ीक कोलाचीअ सां गॾु इस्माइल बारी जो सिंध टीवी न्यूज़ कोटड़ी।